प्यार पाकीज़ा ऐं पवित्र जज्बो आहे। महबूब के पंहिंजी दिल जी रहल ते जीअं क़ुरान रहल ते सजाइबो आहे, कीअं सजाइबो आहे। प्यार मतलब नथो घुरे, छो कि उर्दू जे शायर चयो आहे, हुई न आम जहां में कभी हुकूमत इश्क। इश्क वारो करे हाकम न ॾिठो हूंदो, ये नफ्स वारा हूंदा। इश्क वारा इश्क जी मंज़र तां वली थिया हूंदा, आशिक़नि जा इमाम थिया हूंदा, ऐं दुनिया वारा वरी पोस्ट ते पहुची वरी पोइ हेठि विया हूंदा। हुई न आम जहां में कभी हुकूमत इश्क, तो सबब ये है कि मोहब्बत ज़माना साज नहीं।